नमस्कार, तुसें सारें दा मेरे चैनल डुग्गर दी धरती उप्पर स्वागत ऐ। ते में अज्ज लेइयै आया अपनी इक नमीं कविता, उम्मीद ऐ तुसें गी पसंद औग। ते लैओ, पेश ऐ मेरी इक नमीं कविता। सैल्ले दबड़ू उच्चे प्हाड़, ठंडी हवा घने जाड़, फुल्लेआ चूह् सुर्ख लाल, एह् कुदरत दा कमाल। लिश्के रंग बरंगी धार, आई गेई सोहे दी ब्हार, आई गेई सोहे दी ब्हार। फुल्ले स्येऊ बन दाखां सैल्लियां होई गेइयां राखां, बेही जाई रिड़ियै दे ओह्लै सुनो शैल डोगरी भाखां। इत्थै झीड़ तोस दे हार, आई गेई सोहे दी ब्हार, आई गेई सोहे दी ब्हार। कसान जगह जमीन बाह्, स्यूल बलाड़ी मक्कां राह्, कड्ढै खाले देई डाह्, भट्टे करेले मर्चां लाह्, खुंबै कनक बक्ख ते हार, आई गेई सोहे दी ब्हार, आई गेई सोहे दी ब्हार। गुज्जर गद्दी गे प्हाड़, हस्सन लग्गे सुन्ने जाड़, भिड्ड बक्करी कन्नै मैंह्, सैल्ला घाऽ नजारे लै, चरदे डंगर रुआर पार, आई गेई सोहे दी ब्हार, आई गेई सोहे दी ब्हार। गर्मी बधै सोहे दियें ब्हारें, मन लग्गै उच्चियें धारें, झुलदे देआर तोस चीड़, शैल बगदा ठंडा नीर, धारै कन्नै भारती गी प्यार, आई गेई सोहे दी ब्हार, आई गेई सोहे दी ब्हार।